आज के ट्रिप है कुछ काफ़ी खतरनाक होने वाला हवय। जात हन हमन नीचे से, ऊपर से लेके देखबे त नीचे तक एकदम खतरनाक जगह हवय। एकर मैगी के नाम है पताल मैगी। संगवारी हो, हमन न पहली बार ये मैगी के नाम ला दे हन। फर्स्ट टाइम तुमन खाए होइहा धन नहीं, तेला बतइहा, पताल मैगी। फूक ना रे। त एकर आके हमन के दिल गार्डन गार्डन हो गे अउ फेफड़ा उदास। चूल्हा कैसे बनाबो? त सीजी संदीप ब्लॉग वाला आदमी है ये दे। ये दे हमन अलगात हन, पथरा लेगत हन अलगा के। भारी मेहनत है भाई ब्लॉगो है, लेकिन पैसा से मिलती तो मजा आती। मिलही मेहनत। मिलना चाहिए। मेहनत करत है। करी भाई। दू ठम का होही रे, एक ठम लग। भारी हो, देखत रहा हमन कैसे कैसे बनाथन तेला। भारी मेहनत लगत है। फुल एकदम मजा आने वाला है। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है अपन के एक नया ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, अपन कैसे है? मस्त है, स्वस्थ हो। तो संगवारी हो, आज हमन जाते हैं एक मस्त वाला प्लेस में, तो वीडियो में बने रहा संगवारी हो। जगह पहुँचे के बाद हमन पता चल जाही। तो अभी मोर साथ मोर दोस्त मन भी हवय, तो अभी मोर दोस्त कर चला लेगत हो, अभी ओमन रेडी वेडी होत हे, मैं तो अभी रेडी हो गया हूँ एकदम मस्त। तो ब्लॉग में बने रहो। मोर दोस्त मन अभी तीन झन पहुँच गए हवय अभी ये जगह में। दू झन अउ हे अउ मन पूरा सामान वामान पकड़े हे दे झोला में, अउ लकड़ी अउ बोरी वोरी। तो कुछ बोल दो भाई, चला। सीजी संदीप ब्लॉग ला सब्सक्राइब कर ले, मस्त मस्त नया नया वीडियो बनाही वो ह। अउ आज फुल मजा आने वाला है संगवारी हो। चला हमन जात हन एक मस्त वाला लोकेशन में, जेकर आप मन जइहा त आप मन देखत खुश हो जइहा वो जगह ला। अकबका जइहा तू। अकबका जइहा। त संगवारी हो, हमन फाइनली एक मस्त वाला लोकेशन में पहुंच गए हन। और देख सकत है लोकेशन ए दे हमार ना जो गांव के ना हवय नहर वो तरफ है। और एती हमन जात हन जो पिकनिक मनाथे ना ते तरफ में। और मोर दोस्त ह भी ए दे धर चुके लकड़ी वकड़ी धरे हैं, चम्मच लकड़ी। वम्मच से कुछ कुछ खाबो। और ए दे संदीप बर मैं बहुत अच्छा गिफ्ट लेके आए हैं, तो इले खवाहूँ संदीप ला। आप मन देख सकत हा। ए संगवारी हो, हमन पहली के पिकनिक आ रिस ते मन छोड़े हवा ए दे चूल्हा। अउ चला एक मस्त वाला लोकेशन में अपन ला लेके जात हवन, तेकर आप ब्लॉग में बने रहा, बहुत अच्छा लगे आप मन ला। तो चलो, आप मन के संगी मन कहाँ चल दी बे? अरे आगे निकल गए यार। ये वाला भी लोकेशन है, एक नंबर है भाई। तो संगवारी हो, ट्रिप वीडियो में आप मन देखथा त बतावा कैसे लगथे तेला ट्रिप वीडियो। तो आज के ट्रिप है कुछ काफ़ी खतरनाक होने वाला हवय, है ना? तो ऐसने ऐसने जगह में दे जात हन हमन नीचे से, ऊपर से लेके देखबे त नीचे तक एकदम खतरनाक जगह हवय, एकदम ज्यादा। और दीपक, ए, चला था ना भाई। और यहाँ आ चुके हैं हम लोग, देख सकते हो। और एक रहे दे चरवाहा मिल गए। और संगवारी हो, काफी खूबसूरत से एक लोकेशन मिल गए, देख सकत हा। तो संगवारी हो, आप त एकर आके हमन के दिल गार्डन गार्डन हो गए और फेफड़ा उदास। चूल्हा कैसे बनाबो बे? जुगाड़ करना तो। अरे हम आते हुए गेम में। गेम में नहीं हो बे, का टाइप के ना फोटो ला रात दिन स्टोरी डालत रहथे पूरा। हमन ना कुछ कुछ सामान ले हन। अउ मैगी कहाँ गए बे? मैगी है ना भाई। आई? तो संगवारी हो, हम कुकरी खाबो कहत रहे, लेकिन पीतर आए तो कुकरी सुकरी नहीं खाता। अरे बाबा! कल हमन मैगी खाबो, टाइम पास करे आए हन। तो हम देखा मढ़िया लागी, तुम तो खाए पावा नहीं। संगवारी हो, लड़की मन के चॉइस रहथे मैगी खाना, बट आज हम मन लड़की बने हन, कैसे करिए? अबे, ता बने, हमन नहीं बने। संगवारी हो, मतलब बोले में थोड़ा मिस्टेक हो गए, वो नहीं जाने। तो अभी हम लोग, हमन जात हवन अभी चूल्हा बर लकड़ी खोजे, नहीं, पथरा खोजे संगवारी हो चूल्हा बर। और हमन के कुछ सामान है, ए तरफ से देख सकत ह, प्याज तो नहीं लाए रे भाई मोर। प्याज? नहीं। बिना प्याज के खाबो का रे? प्याज अरे नहीं है। प्याज हवय? नमक तक नहीं लाए लागथे रे। हैं? देख ना। कैसे खाबो? आज भेजो। हाथ में खाबो, नमक और प्याज बस के हमन के ना ओहे होगे। तो अभी चला हमन जात हन, एदे पथरा मिल गए का? हाँ। कलछुल तक नहीं लाए रे भाई। तो देख सकते हो संगवारी हो, एदे अति गरू गरू लात हे पथरा ला। देख रे, देख रे, नीचे, नीचे, नीचे नहीं उतरना चाहिए उसको। तो चल तो उठाए ला। पसीना, अरे भारी गरू हे तेकर दाई। कम से कम ना 70-80 किलो होही। टूरी संगवारी मन उठा नहीं सके। टूरी मन कहाँ सकही? हमन उठा रखन। तो संगवारी हो, अभी पूरा व्यवस्था करत हवय संगी। संगवारी हो, ऐसे मस्त सुहाना सा मौसम लगे हवय, जैसे कि ना, पानी गिर दिस ना, तो मजा आ जातिस, पसीना पूरा फैल जातिस। तो सीजी संदीप ब्लॉग वाला आदमी है ये दे। ये दे, हमन अलगात हन, पथरा लेगत हन अलगा के। भारी मेहनत है भाई ब्लॉगो है, लेकिन पैसा वैसा मिलती तो मजा आती। हाँ रे। अब देखा मिलही मेहनत। मिलना चाहिए। मेहनत करत है। करी भाई। तो संगवारी मन तो देखबे करथे। तो दू ठम का होही रे, एक ठम लग। संगवारी हो, देखत रहा हमन कैसे कैसे बनाथन तेला। भारी मेहनत लगत फुल है। एकदम मजा आने वाला है। अच्छा। फूक ना रे। तो यहाँ पर काफी खूबसूरत सा फूकते हुए मोर संगी है और धुआं निकल रहा है। तो संगवारी हो, अभी मैं सुते हूँ और भारी भपकत है जाना। आगी बार गया रे। दे मैगी, ये तेल ला दे। तो अभी हमला मिल गए है तगड़ा तगड़ा लकड़ी। एमा एकेच बार मा मैगी चूर जाही जाना है। देख तो पुटू सुटू थोड़ी है अंदर मा रे। कनकी पुटू है का? नहीं है। शाबाश। तो पताल डल गए है भाई। कैसे छोटू? पताल काट डाले। तो तोर पताल वाला काम चालू, खतम हो गया ना? कितना पेमेंट मिलिस? 30। 30,000। अउ हमारे दे रंधैया भाई है। 150 कम से कम। 150। कौन गंगा नहाथे गा? अउ मैं तो ब्लॉगर हूँ, जानत तो हो तुमन। अब मोला भी 8 आना मिलथे जाना। तो संगवारी हो, आप मन देख सकत ह, ए टूरा माड़ा ह चिलगम ल लील डारे सिग्घो। जब चिलगम खात रहिस का काम हे, पानी छोटा सा लीला गे हे। छोटा सा का सिग्घो लीले हे। कैसे लागत हे तोला? अच्छा लागत हे। अरे दे दे, रांधे नहीं जाना ते काय, मोर समझ नहीं आते। देखा संगवारी हो, पताल हे, पताल हे, ठीक है। पता ना रे, और देखा, एक नंबर बड़े बड़े चंदन के लकड़ी लागथे दे, बड़े बड़े। भस्म कर दी, देख सकत ह, राख कर दी यहाँ के मन सब झन। ये देला देख दे, अभी ये दे मुंह धोवत हे सूत के उठ के। तो दू शब्द कुछ बोलिए आप भुरू जी। मैगी डाल, मैगी डाल, मैगी ला। मैगी डाल भाई। तो अभी मैगी ह अभी चुरत हे संगवारी हो, अभी मतलब डलत हे। एमा मसाला तो दे रथे का? हाँ। लास्ट में डालहूँ ना। अच्छा, कलछुल कहाँ गए? कलछुल है। अरे आगी ला रे। आगी तो बरत नहीं हे गा, फुका रे, फुका रे, फुका रे। फुका रे, फुका रे। अबे इमे सब तो उड़ात हे रे, भैया खाबो चल रहे। सुन ना, टूरी मन कस मत बलावा रे, हमन टूरा जातन। अच्छा। लकड़ी ला ले, लकड़ी। सही बता ना, तोर बर्थडे कब हे? डाला, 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 डाला। अरे। हरदी नून मिर्चा ला, तभे ते संगवारी हो, मैगी के खुशबू आगे जाना। आवा तुमन खाए ला। मैगी के खुशबू आगे। तो संगवारी हो, परसों मोर बर्थडे जाना, त एडवांस में मन हैप्पी बर्थडे बोलिस भाई मन रहे दे। Birthday CG Sandeep blog. त thank you संगवारी हो, एडवांस में हमन पार्टी करे आए हन। Happy birthday. Happy Maggi के। बर्थडे। अभी मजा आएगा ना भिड़ू। पीला बनाना गा। दीपक के वीडियो बना दे रहा। तो संगवारी हो, खाली अभी बस धरत हे कलछुल ला, मैं सब मेहनत ला मैं अच्छा करे हूँ। हाँ, ठीक करे हूँ। ये दे, ए, लेकिन सुते रहिसे संगवारी हो, मैं लकड़ी टोरे गा रहे। अम्मा है रांधे नहीं। अब देखा ना संगवारी हो, कैसे लकड़ी टोर के लाए हे, हमर गांव भर में खाना बन जाए। 150 कम देखा ना, हमर गांव भर के खाना बन जाए, लकड़ी देखा ना भाई, उसने लाए ते हैं। लकड़ी एक नंबर है, फॉर्च्यूनर गाड़ी में लाए हैं जाना। तो संगवारी हो, हमन के मैगी चूर के देख सकत हे, दे खुशबू आत हे एकर मस्त। नाम दे, मैगी के नाम दे। एकर मैगी के नाम है पताल मैगी। हाँ। और संगवारी हो, हमन न पहली बार ये मैगी के नाम ला दे हन, फर्स्ट टाइम तुमन खाए हुए धन नहीं, तेला बतइहा, पताल मैगी। ओके। और अभी कटोरी में ना एमा अउ कुछ हुए, ना एमा आने कुछ हुए, मतलब टमाटर बस ही। पताल मैगी, टमाटर। सबसे यूनिक, सबसे हट और के। मिर्ची बहुत ज्यादा है। अभी कटोरी में डाला हवे। महू खाहूँ, महू खाहूँ। हाँ भैया। महू खा भुरू। आगी ल कोन बुताही? आगी ल बारे धन वो बुता जाही। सूखा लकड़ी का। तो चला, अब मैगी पार्टी करे के समय आ गए हमन के। जितना टाइम इंतजार करत हन, पूरा पसीना वसीना में फैल गए काफ़ी। और 2 घंटा हो गए संगवारी हमन ला एकर रहत। और एकर अब हमन के एक आए है दरी। चटाई, चटाई। दरी चटाई में बैठबो अभी, चला अबे दे। काल के आए हम संगवारी हो, ऐसे कहा था। आई? काल मार देन थोड़ा। सांस मार दे, परो दिन का है। हाँ का, पानी गिरा देन भगवान। हाँ। अरे बाबा, बाबा! इंद्रदेव बुलाओ। पानी गिरा देते तो मजा आ जाती। अभी तो मौसम होता साफ, एकदम क्लियर हवा, स्काई ब्लू है। तोर बर चम्मच नहीं भुरू। हाथ में खा के भुरू। त मोर मैगी बना है, तेकर रिव्यू देवा सब झन, बताओ जल्दी का कैसे बने हे तेला। रात पहले खाए देबे। संगवारी हो, ए भाई है एक नंबर बनाइस हे मैगी ले जाना, गरम कर दे। मजा आ गे बोल। कुकरी लो पारे। जी भकाताही झन भैया। चाकू में खात हूँ। भाई टेस्टी। तोर बर चाकू लायल भुला के दे। चाकू नहीं, चम्मच। चम्मच। संगवारी हो, मैगी के टेस्ट ला हमन कर डारे ने दे। तुमन तो असना मैगी खाए नहीं होइहा, पताल वाला। भारी टेस्टी पताल वाला मैगी है। इसना ना मैगी कोई नहीं बना सके मोर सिवा। नहीं। मैं पिकनिक सिकनिक अब मिठाए तो हम झन मिठाए, अब आए हम तो खाबे तो करबो, लेकिन मिठाए तो रियल में। नून ला दी ज्यादा डाल दे संगवारी हो। एक नंबर लागत। लेवा संगवारी हो। एको चखना। तोर बा तो पूरा नहीं। तो संगवारी हो देख सकत हो, महूँ कैसे खात हो तेला, है ना? ए। मस्त मिठाथे एकदम। तो वीडियो में बने रहा अभी। तो संगवारी हो, फाइनली हमन ए जगह मैगी पार्टी करे हमन, और पूरा सब झन दे अब सामान अपन सब ला जितना भी रिहिस तेला पैकिंग कर डारे संगवारी। अब हमन एक रल निकलत हवन, चला ऊपर। ऊपर मतलब ऊपर से का मतलब है तो? संगवारी हो, हमन के वीडियो ला लाइक करिहा और पसंद आई तो सब्सक्राइब करिहा और ऐसे ट्रिप वाला वीडियो देखे ला, है ना। और देख सकत अभी ऊपर जात हवन। तो चला मिलथन कुछ इस प्रकार से वीडियो में।